का करी किस्मत में वैसा लिखल बाटे कि भगवान एको गोद निकन भरत इतना सब श्रृंगार कर के सब खुशार हो जाता है। सच के का होई घूमत फिरत रहत रहन आदमी कहीं पे भी जात रहन गली गुचा में, तो भगवान कोई भी हमके कह देता बंजिनिया बंजिनिया कहते का भगवान एगो बंजिनिया के नाम पे कलंक के करबा। का करी भगवान ऐसा हमरा के दुख धंधा में दे देलन कि आज हमारे 2 साल दिन हो गए। 2 साल में एगो भगवान बाल बच्चा निकल देर होके लेकिन अंधेर ना होला कहल मिला आगे पागल हड़ू मन छोट कइल जाला होई नु। मन छोट करे के बात बढ़बे ना कोई बात तन किसी बबुआ के छू ले लेनी तो दीदी हमरा कैसन बोला हनी कि जैसे लागल कि हम का करी। ज्यादा ओकरा से खिसियनी ना, अपन लइका कोरो को समझ के खिलावे के बा, करे के बा, का करे के बा। जब भगवान देले पण जब जोड़ी लगिले पण तो कहबे ना कहबो तो गोद भरबे न करी। हमनी के तो 2 साल गुजरबे, कितना आदमी के 10 साल हो गेल तबो बाल बच्चा नहीं के होई नु। अपन मन छोट थोड़े कइल जाला, अपन जहां मंदिर मस्जिद जहां जाए करे तहां घुइबे कनी जा। भगवान हमनी के सातों जन्म में से दुश्मनों के तू मत करिए। तू ऐसा करत अड़ कि का बताई और बताई रुआ हम बहुत पूजा करत नहीं, रोज सुबह शाम उठ के भगवान के रोज आरती उतारनी, लेकिन भगवान के हमरा के तनी की नहीं के उनकर माया हमारा देने के ज्यादा मन ना छोट कर जाला। देखो जहां कहलू जहां मंदिर मस्जिद जहां कहलू डॉक्टर से देखवनी सब करवनी, अब कुछ होते नहीं खे तो होई आगे भगवान के मर्जी से जौन होई तौन होई। भगवान के मर्जी तो होगबे करला में वैसे में भी जानतो नहीं कि रो अगर रोवा जानतो नहीं का करी रोवा दूसर शादी कर लेही समझ ही बे पागलाइल बाड़ू का तना माने अतनी में हार मान जले 2 साल ना 3 साल में होई ना और 2-3 बेर से देखल जा होई कहे ना वैसे भी भैया के लइका बा ना वो करे के मान जान करे के बड़ुए एगो अपन लइका बा एगो अपन रहेला तो अपने कहाला पराया के पराया कहाला। वो केतना दिन दियन खिलावे के तनी छू देनी है तो ऐसन बोला कि लगला कि करे जा एकदम कुहू गइलटे एकदम ज्यादा रोवल ना जाला। ठीक बा दूसरे के देखे के बुआ आ दूसरे से होई ना, दूसरे से सब कोई खेलेला कूदेला, दूसरे के पहले खिलावेला तब अपन खिलावेला। ठीक बा ज्यादा मन ना छोड़ के ना रोल ना जाला। ठीक बा हम कैसन बानी हम हिम्मत बानी के रखले बानी होई ना। हम तो यही सोचता नहीं कि रउआ के अगर भगवान बाहर रुआ जातो कम तो रउआ के सब कोई वही रउआ को भी कहतो हमरो के तो मन हो से रहे बंजिनिया बंजिनिया एगो भगवान कलंक के कर देले बड़ा नमरा के लगता कि ए पागल चुप हंसले घर बसेला। ठीक बा चुप रहन रोवल ना जाला, हंसले घर बसेला। दूसरे को ऊ करे लइका खिला भाभी के लइका खिला के अपन लइका माने के वो छोड़ दियन। रउआ ने कहते नहीं भाभी के लइका खिलावा हुआ के एगो अपन कपड़ा बाना छुए देवे नहीं वैसे ही बात कुल सही के ताना सही के जब ई कुल के सहत हुए आदमी ताना तो ओकरो ताना सही के रहल जी का करे के बा भरी नु गोद टेंशन लेला से कोनो चीज होखेला। मैं काम करत तनी तबो अपना अंगा कोनो जाने नहीं की जा लगावत एगो ननद बड़ी उहो नहीं की लगावत गोतनी भी उहो अपना अंगा नहीं की लगावत कम से कम ओहन जनी तो औरत तनी जा ओहन जनी हमर फीलिंग काहे नहीं की जा समझत ज्यादा मन अब मेरे हाथवा में बाकी हम भगवान से कोई कि हमके दे दो बरियारी लइका के देखभाल कर जाला। ठीक बा देखी तो अभी का कह के गइलिया ए दूसरा के बात ना सुनल जाला। वो ऐसे ही बोलत रहली ना रहेली नु तो लइका के लेके कपना से करत रहनी। ठीक बा नु खियावत पियावत रहनी दूध पियावत रहनी समय से देख के ने पुल धरावत रहनी। ठीक बा रोना अपन समझता नहीं ठीक बटे हुआ ज्यादा चुप रह। ठीक बा बढ़िया से देखो वही लइका के। ठीक बा नु भैया हां ये जगह करतल हो का करते जे बैठल बन जाले बतिया देख भाई वॉइस के लेना नहीं के मोबाइल सवेरे से आही तो बैठ के बतियाओ तोरा जाते चलावत नहीं। ठीक बा कब चली दोपहरिया में खा सा ना जाता नहीं चलावत नहीं देख जा दिन भर घर में घुसा रहत रहे आ तू रे तू आ भैया से लाई लगाओ तोरा लिए कि हमर लइका हो जा वो करे से ना होखे वाला बा। ठीक बाटे आ सुन आ शान सवेरे है अपन आंख के आंसू तनी ऊपर है भीतरे रखल रहो। ठीक बा ना रो रो के घर बर्बाद करे के बाटे तोरा ऐसे काहे बोलत है बुची जी आइली केन कहिया के केन कहां के नहीं गोले का फेंका होके बारे कुछ और रोवा तो आज बाइल बोलो त निकल भी रौरे के ऊपर बीती तक का हो चाहत ना अपन लगन अपने के रख। ठीक बा ना चलो हो हट अरे तोप के रखल है बझिनिया से। ठीक बाटे ना घर परिवार में आइल बे कहिए का नहीं गोले का तो नहीं गोले की होते दिन में करत रहतिया करही के ज्यादा ये तो किस्मत में नहीं के लिखल भगवान करे कि तारो हमारे जैसा ना हो जाए। अगर हो जी हमरे जैसन त तू का जन का करबू ऐसे ना करे के चाहिए कोई के, लेकिन ऐसे करत तड़ू भगवान अड़न कहियो ना फेरिए ना हमरो देने नजर ऐसन बात नहीं के एक दिन जरूर ला भगवान के चरण में कभी देर होकेला लेकिन अंधेर कहियो ना होकेला। सब पे दया बरसैन हमरो पे दया बरसैन एक दिन इतना भरोसा बाकी बरसैन लेकिन कहिया बरसैबे भगवान।
हम कितना बंजिनिया के सुनत रही। का हो गइल हो भैया? काहे जी ऐसे काहे बैठल बनी उदास हो के लगा कुछ सोचा तनी सही का सोचता तू हमेशा एगो पागल वाला ना उ दिन भर रोने बचिनिया बैठा भाभी आ ओकरे चक्कर में रह के पता ना का अपन दशा बिगाड़ के रख लेल बड़ा। क्या करू कर चक्कर में ना रहते केकरा चक्कर में रहते तू होकर संग रहब ओकरे दिन रात में रह जाइम तो माई बाबू तो हाथ बाई धरा के चल गुलन जा जाएगा हाथ बात धरा देना 5 साल हो गइल बियाह कइले अब एगो लड़का फेंका ना भइना सा। अच्छा होई न ओकरा सब तो कहे के का बा जाय दी रो दूसर बियाह कर देते जे चल ए भैया सुन ल जा दुनो जानी ठीक बा तू हे जुगे बड़ी इहे जुगे बिया ठीक है ना त हमरे एगो सखी बे बियाह करते ओकर ना। काम मुंह देखल बे जी बाचिन के ना केतनो करबो 2 साल हो गइल शादी कइले अभी तक कुछ ना भइना सा। दिन भर ओकरे पीछे पीछे घुमत रहत ला का पीछे पड़ला में बा ना बाल ना बच्चा होता आ ओकरे बारे में सोच सोच के अपन दासा खराब कर रखले बना। पसंद दासा हो गइल तो का करू ओकरा के छोड़ दी ओकर परछाई भी मत पड़े दा अपना ऊपर ठीक बा ना। तो ओकरा के भागा के लिए अब बन के छोड़ गोड़ दी के बैठा तनी जैसे कि भाग जाई भाग जाए तो भाग न जाओ तो ओकरा के भागा के लिए बन के छोड़ दी ओसन कुल के रहले ना रहले सुख ना कइले सुख माने के चला गई 5 गंगूरी में ले गंगूरी खराब हो गई तो ओकरा काट के फेंक दिया काट के ना फेंकी तू बात समझ जब घरे ना बसी तो ओसे मेहरारू रख के का करबा हो। बसी नु ई कैसे के जाना तो कैसे ना बसी ला घर में आदमी के 10 वर्ष के बाद लइका हो तो तू कैसे आदमी जियो चुप रह अब तो 6 महीना के बाद 1 साल के बाद लड़का हो जतना सा कहत कि 5 साल 10 साल हमारा इलो साल ना लाग रहे हां उ नहीं की भाभी देखला होई नु आ सुना पहले चिंता उनता छोड़ा तू तारा दूसरा शादी करेंगे ओकर से अच्छा लड़की जो दे के हमनी के हमारा बस को शादी नहीं के कोई दूसरा नहीं करबा के ना। कुछ खिया देली भेला बताओ तो लागता हम ओकरे के रखम होई नु लइका का गाला होई तू नु तू रखबा ना तो हमनी के ना रखम जाए घर में जाओ रे ले जाके रख काहे हमार घर ना हो घर हवे सुना भैया घर के बात नहीं के माने घर आंगना में तनी लेका फेंका खेलना तो अच्छा लगे सब बियाह शादी का सुनो भैया छोड़ बात इतना सोचल बंद कर ठीक बा ना। एगो हमार सहेली बियाह कॉलेज में पढ़े नहीं साथ में आ गरीब बिया तो का से लेकिन मस्त बियाह अच्छा बियाह शादी कर लो ओकर से ठीक बा ना। अपना के हेमो मालनी हुई तो हम ओकरा से ना करब का हो गइल हो पते नहीं के चलत एकदम से तो सोचत का हो तला दिनो रात हमेशा का दिन ओकर कावन जोड़ी कैसे के परबे नु करी घर में गोइला पे पता चलता कि लइको खातिर मार होतड़ो लइको कोई नहीं के छुए तने माने पे ताना ओकरे सिखावे में तू पड़ल बड़ा ना जब तू कहती तौती तू सुन ना देखो सुने के परबे नु करी कोनो किन के थोड़े लिए बनी कतनो बिया त बिया को के लिए बनी हमर मेहरानू हिया तो बियाह के लेल बड़ा तो लेका फेंका ना तो तू रखब घर में सही काहे ना अब ओकरा संगे जिंदगी तो गुजारे के अब मान के चल के मारो में जब फेरा लिया त वही घर सब वचन दिया ही रहे सोच ये सोच तोरा जिंदगी भरोसे ने कुल मेहरारू के रखा देखो तोरा जेकर 1 साल हो गइल बियाह कइल ना नखो से होत ना तो छोड़ देता ना आदमी खाली शादी करे से ना हो जाई। समझाओ भाभी अब तू हम तो पगला गई इनकरा के समझा के हमरा बस के बात नहीं के जाय दी देव ऐसे ना करे के बिया मन तू कहती तो बिया करे में का रह जाता ना दुगो ना बिया होई ये कहीं पे ठीक बड़ुए होई नु लइका का तो बंजिनिया के पीछे मराब बाजी ना हिया तुम लोग के सोच गलत बा का हमनी के सोच गलत बा ऐसे बोले के ना चाहिए ठीक बा ओकरो दिल पे का गुजरत तड़ुए कोई के दर्द ना देवे के चाहिए ठीक बा तो हमनी के कहत जा कि ओकर कुछ बोलम जा ठीक बा रे बियाह कर ले अपन घर बसा ले हमारा बस के दूसर शादी नहीं के केतनो करिया बबुआ जादू टोना बबुआ रही वही कोना ठीक बा अब शादी दूसर करम ना हम करे के राखम होखो चाहे मत होखो हई लइका बानु एकरे के दे दियो खिलावे के हम ओकरा के रोक जब हमारा से इतना प्यार करो तो ना ओकरा से दादा हम अपन लइका ना ते ओकरा के खिलावे के का है ओकरा में का बुझा तू के एथु बा का तू खिला सकेला लेकिन ओकरा के ना दे बबुआ जना माथा दिमाग का से जी? बैठल का कहीं माथा चेंज कइले रहते से कहती से दूसरा शादी कल हई कल हौ कल तो हम तो यही बतिया कहते नहीं रहो कि कर लेती दूसर शादी तो ठीक रही तो कम से कम बांझिन के तने कलंक ना न लगी तोरा ऊपर हमरे पना खाली लगी ते पागल हड़ू फिर दुनिया का कही दुनिया के छोड़ी ठीक बटे ई जगह घरे के आदमी काटो तड़ा नहीं तो लगता कि जिए ना दियन घरे के आ आदमी कहीं दूसरों को शादी करम कहीं वो कोरोना आई तो फिर ऐसे ही लाइन लगावत रही घर ऐसे जन में बोली समझ में आई होई क्या है ना लइका फिर ओकरो होई दूसर शादी कर लेने के हो जाए के जानता कहीं के जानता कि हमारे में दिक्कत बा कि ओकरा में दिक्कत बा के जानता कोई जानता तो ऐसे जिंदगी भर
सुनावल जी। अच्छा सुनल जब का सुने के काम बा कहे वाला के काम बड़ू है का करे बा सुने के बा जब हो जी त काने सुनाई कि आंखी देखाई तो सामान नहीं आई मुंह करिया हो जाई नु रउआ ना समझे नहीं समझ में आइल है। सब समझते हैं ठीक बा कि दूसरा शादी ना हो तोहरे करम ठीक बा होई क्या है ना लइका आदमी के 10-10 बरिस के बाद हो तड़ुए तू कैसे जियत आदमी वो तो जियते नु बा ताना सो चाहे कुछ भी सो कोई समझ जियत हमरे से ज्यादा वो जना सुन सुन के हमरे इतना ना कोई अत्याचार करो तो समझ में आइल। राउर बहिन राउर भाई राउर भौजाई हमरा के एकदम बहन देखल बहन तू नहीं को दिन खातिर बिया आज भी काल ना रही बताइए ऐसे ना करे के चाहिए। बुची जी भी हमरा उल्टा सीधा बोलते का भगवान अगर उनकरा के दिन देखावे लगे तो का करी हम बताइए। ज्यादा कोई के बात के बुरा ना मानी ठीक बा अपना से उठाई ना रखनी ठीक ना सब कोई के लेके चले कर से एगो पागल हो तो सब कोई के पागल ना होखे के चाही ठीक बेटे जा देखो ठीक बा नु इतना मन ना उदास कइल जाला हमरो पुप बहू है ठीक बा इतनी खाना नहीं की खात लगत है कि मैं खाने निकाल लिया जा मैं कामों करवा दे तड़ी जब मैं कामों करो तनी घर के तो फिर भी भगवान याल कर दे तो का ये भगवान हमरे खातिर तू सुतल बड़ा सबके खातिर नहीं का सुतल हमरे खातिर तू सुत गइल बड़ा। अरे बेटा काहे रोतड़ा मम्मी लगे जाइबा ओले ओले चुप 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 ना बेटा बिस्कुट मम्मी दे ले ना खा के लो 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 क्यों मार देगा बेटे के ओले में बेटे लो ना हो ना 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 अरे अरे दे तोरा के का सा लइका के ले करे भाभी का हो भाभी का हो कहां रहल है लइका के छोड़ के का करत हो ना काम करत रही काहे लाल काहे हाय बझिनिया करू छुए के एकरा की कहला खिलावे के हम कहे लगे कर परछाई में तनी दिन ओ तरी ले रखती सुना दू काम काम करी लेकिन हेकरा कब न देहन ठीक बा कि देला हमनी उता पर खिलावे अरे हट में पूछी पूछी आ तनी करे 2 साल हो गए शादी कइले ना लइका फिर ना फाइदा तनी पूछी पूछी करे आप अगर लगे तो छुदल आज के बाद जान दे धक बहे धक घर नहीं खाली कर दे तो पछिन बाछिन कही के आ तू छोड़ तलू लगा के हम ना छोड़नी हम तो खिला बैठा एकरा के कहला छुए के या ऐसे काहे बोलो तनी सुन काहे बोलता नहीं धक टांगरे कदे बाहरी घर वाले ठीक बटे विपत्ति का बात पे हट तो नहीं हे खाली रोद आ रोके बन मारत के दिखाई भी और कोई के ना दिखाई भी उहे तोरा बात सुनिया तोरा जरे रही हां हमनी के ना हे समझी हे करे के बाटे हां दिन देखो कोई लगे घर से को छुएनी मत लेगा से तो उठा खोल के खिलावतिया ना हो आ तोरा के करे लेके के छुए करे रोद सुना तोरा को समझा तन ठीक बना लेके कब छुए मत चल अपना घर काम कर जा होने बता के खिलावत देला के हे करे के बात बाछिन कही के हमरे गति का सुदल बाबा भगवान अरे गुड़ गोदिया भर देते तो कम से कम भांजिन के ना बाबू आ जाए दे नमस्कार प्रणाम हम प्रतिमा सिंह और ये सपना सिंह और ये सपना कुमारी। देखिए जब हमनी के वीडियो बना के खास संदेश ही रहे कि हमनी के समाज में ऐसा हो तटे कि जेकर बाल बच्चा नहीं के हो तो ओकरे बहुत अत्याचारी हो तटे और बाल बच्चा ना होगा तो अत्याचारी हो तटे लेकिन वैसे ना करे के चाहिए। हमनी के वीडियो बना के यही दर्शनी है कि हमार ननद भी ताना मारत रही का पता इनकर शादी ना भी रहे अगर इनकर शादी हुई ये भी जहन कोई घरे तो ऐसे हो जी इन करो तो फिर का हाल हो। यही से कुंवार बेटी के ऐसे ना बोले के चाहिए कोई के। और ओकरा बाद गोतनी के तो थोड़ा दर्द समझे के चाहिए कोई गोतनी बहन जैसा के लिसन अपन बाल बच्चा के दे देवे के चाहिए खिलावे के ऐसा ना करे के चाहिए। हमनी के वीडियो बननी जाए यही खातिर और हमनी के दर्शनीय जा कि समाज में गंदगी से ना फैलाई जा।